नमस्कार परिणाम भोजपुरिया जहान हम अनिकेत तिवारी स्वागत कर रहल बानी आप लोग के। बवाल मचे वाला बा बहुत जल्द। तो वीडियो तो बाबुआ देखिए ले हो खबर हम मुंड बनिए गइल बा काहे कि वीडियो में जोन जोन सीन आप लोग के देखे के मिलल बा। अब बड़ा ही जबरदस्त परफॉर्मेंस के सारी भी अकेले बने मिलल बा सीन। छोड़ा बाद में बात कर जाए नाच के मलकिनी के। जी हाँ भैया बता दी कि टीजर तो आप लोग देखल ही नहीं जा और टीजर इतना बढ़िया पेश कर गई रहे कि लागत है कोनो फिल्म के टीजर है। जी हाँ एक्शन भी देखे के मिलर है, रोमांटिक सीन भी देखे के मिले है और कुछ भी देखे के मिलर है। जो ना चलते वीडियो के बेकरारी बढ़ गई कि कब वीडियो धुआं हो जाए। तो आज भैया वीडियो रिलीज हो चुकल बा सारेगामा हम भोजपुरी पर। जो गाना के नाम बा नाच के मलकिनी। तो वो गाना के भैया हमने के रिएक्शन तक करम जा, लेकिन जोन टीम वो गाना के कैमरा के पीछे रह के मेहनत के लिए बिया, इतना मेहनत के लिए बिया कि इतना बढ़िया गाना आप लोग के बीच में आयल बा। तो वो लोग के बारे में भी लोग के बता दी और वीडियो तो सही मूड बना के गर्दा वीडियो आग लगा दी पक्का कहते जब रिएक्शन करम जरा उन के साथ। तो अभी तो साथे देखम में तो और मजा आईबे करी, लेकिन थोड़ा बहुत टीजरे से हमर मूड सही सनखल है कि कब फुल वीडियो आई तो हम देखे। और आप लोग देखते बानी कि एकदम आइल बा और आप लोग के बीच में हम रिएक्शन सबसे पहले देवे जा रहल बानी। तो बता दी भैया एक गाना के जोन की कोरियोग्राफर बारे वो बारे लक्की विश्वकर्मा। एक गाना में खेसारी लाल यादव और शिल्पी राज के मधुर आवाज आप लोग के सुने के मिली। और गाना के फीड गर्ल पाखी हेगड़े और आकांक्षा दुबे, यानी कि खेसारी लाल यादव, पाखी हेगड़े और आकांक्षा दुबे के जबरदस्त परफॉर्मेंस बा। एक गाना के लिखले बड़े विशाल भारती और एक गाना में म्यूजिक आर्य शर्मा दिले बड़े। और एक गाना के डायरेक्टर बड़े गुंजन सिंह कश्यप, डीओपी बड़े विकांत महेश जी, एडिटर बड़े विकास पवार जी और प्रोडक्शन बा आनंद कुमार जी के। तो इहे उ टीम या जो कि दिन रात लगा के गाना पर मेहनत के लिए बिया। और आप लोग बता दी कि हम कुछ दिन पहले भोजपुरी फैंस क्लब पर लक्की विश्वकर्मा के इंटरव्यू ले रहे हैं। जो ना वो बतैले कि हमने के 4 दिन से तो एक गाना खाली लोकेशन से मतलब सर्च कर देना कि कोना लोकेशन पे गाना के हमने के शूट करम जा। इतना जबरदस्त गाना के तैयारी करके शूट कर गइल बा कि इतना बेहतरीन गाना आप लोग के बीच में आ गइल बा। हम लोग कुछ बोल रहे एक गाना या सिर्फ बिहार के लोग दर्शक ही ना पूरा बॉलीवुड से लेके विदेश तक के लोग इस गाना के बेसब्री से इंतजार कर रहे। विदेश के लोग इंतजार करे ना चाहे मत करे चाहिए, हम बड़ा इंतजार करते भैया काहे कि हम झूठ तरह से कहा के कैमरा के सामने बहुत जना भाई जानते बड़े सह एकदम जब से टीजर देखनी नु करी के आवे तो फुल वीडियो देखल जावा कि का हमने के देख के मिली ना शॉर्टलेस बॉडी लौक खेसारी भैया के एकदम सिक्स से पैक खेसारी भैया के लौक रहल बा। त खेसारी भैया के हम बात करब बिना शॉर्टलेस के बोल जा और कुछ ना बा। अरे हम बारूद है तो डायलॉग मशहूर हो गइल बा। हम आंखों से अब छोड़ा वो सब बात में बात कर जाए। हाँ रिएक्शन के बाद तो भैया हो वीडियो आ चुकल बा। हमने क्या उ गाना के पूरे टीम के बारे में बता देले बनी जा। रिव्यू भी हम लोग करम जा, रिएक्शन देखला के बाद हो गई रिव्यू में बताइम जा। तो चली रिएक्शन शुरू कइल जा। पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट कारवा मिनी। आजा अजय यादव जी का विचार बा हम रौरा हाथ में आवे नहीं खे। अच्छा जाने वाह बारूद हमें छूने की कोशिश करोगे तो जल अरे कुछ देखे के मिला था। कहाँ पर पाकी जी बंगली है भैया ताकि मौका पकड़ी बन भी बड़ा लो गुंडा कर दे बाबू तोहर चले ना। अच्छा मिली ना गजब लाइट लगावल गेलो भाई। तोहरा चाहे बैकग्राउंड में काटना बा आ गईली जादूगर गाना आ गईली से जादू जी के गाना। जादू जी है खेसारी भाई। आवा खेसारी भैया कौन असली रूप लौटता जियो रे जियो सबसे बढ़िया है लुक गजब डायरेक्शन में 3 को देखला गजब विशाल जी लिखल वाली लाइन ये एक्शन बा आज रात भना चाहे तो है बांध के आयो दादा ढेर मत
देखो भाई देखो ओ जीरो बर्थडे का बॉडी बा यस खेसारी भैया जियो डायरेक्शन जियो तीन को लुक एक साथ लोगों के पास होई देखो अरे बाप रे बाप गजब चेंज होता है एडिटर के कम भाई तारीफ करेगा पड़ेगा बा हाय सुनो जानी एक साथ ये कहो ऐसा कुछ कर लो वाला बीच में तो चली तब तो मुंह बोला था तोहरा लेखा तुझसे पार नहीं होई सीमा रेखा अब जाओ बहुत तरह ऐसा कुछ ना कर यही का तो लगा आज पर से है तोहरा लेखा तुझसे पार नहीं होई सीमा रेखा तले के 2 रुपया के सामान हो 2 रुपया के सामान वो हिट का 2 रुपए है 2 रुपए का तो रही ना गजब लेकिन वो लुक लाता बैठा वाला पीछे है भाई ये तो सबसे बढ़िया लगा था खेसारी खेसारी भी साथ जियो कांता करो शेर जियो खेसारी है ये कौन स्टेप हो जियो यो ही नु गाना होखेला बवाल मचा दे बस वाह वीडियो तो जबरदस्त बा लेकिन भैया एक ही बात हम एक कहो बात पहले कहते हैं कि आज ही गाना हम पक्का कहते हैं कि पूरा इंडिया हिला के रख लेकिन एगो बात भैया इतने का हम वीडियो में जो शिकायत हमरा लागल है कि जैसे मोर एगो होला नु मोर के पाख इतना सुनर होला ओकर चेहरा इतना सुनर होला ओकर पूरा देह ही इतना सुनर होला लेकिन अपना गोड़ के भी जब देखेला नु तो मोर चौकी रो देवेला एक गाना में तो सब कुछ ठीक बा गाना चार चांद लगा देले बा लेकिन थोड़ा सा ये गाना के जातिगत रंग दे के ये गाना के चार चांद पर थोड़ा सा फीका पड़ गेल बा जी हाँ, जातिगत जातो जी है अपन गाना वो गइले ठीक बा मानता नहीं लेकिन कई लोग एकर विरोध भी करी समाज में देखा जाए तो एकर विरोध भी ये गाना के कई लोग कमेंट बॉक्स में करी लेकिन देखा जाओ तो हमरा- कहीं ना कह जरा चांद पर दाग लग गई तो गाना तो इतना बेहतरीन बा ई गाना के तो एडिटर के हम तारीफ करब क्या स्टेप पर जी हाँ वो गाना के जितना भी स्टेप भइला गाना के मुखड़ा चलला दोनों आदमी के दिखाई बड़े एक यानी पाखी जी लोग तारी तो दोबारा अंकंछा जी लोग तारी इतना बढ़िया एडिटिंग कइल गइल बा बैकग्राउंड के देखो बैकग्राउंड डांसर अपना- के और डायरेक्शन सैल्यूट कर रहा बानी आपके जे भी डायरेक्टर के भाई गाने के गुंजन सिंह कश्यप सैल्यूट कर रहा बानी आपके का डायरेक्शन के लिए बानी कि हर लोग के जितना भी गाना में दो गो हीरोइन वालों और दोनों ही हीरोइन के आप जो कि बढ़िया तरीके क्योंकि ई ना लगे हमारे ज्यादा सीन बा हमारे कम सीन बा दोनों आदमी के आप बड़ा ही बेहतरीन तरीका से देखले बानी और एक गाना पर जबरदस्त मेहनत हमरे भइल बा रिक्वेस्ट कहे थे ओहो। कि खेसारी भैया देखिए नहीं ये थी या तो कहन की तो बोल नहीं नहीं हाँ, कह। अब भाई लोग हम ही कहते नहीं जाति बात बोल रहे लेकिन छोड़ी खेसारी भैया जादव जी है तो जादव जी पे अपन गइले अरे हम बात वो हम अच्छा ये तार नहीं से कर- हम पूछे अश्लीलता के भी को लोग कहा अरे का कहो हम का कहते हैं वो अश्लील ना हो बड़ा ही जबरदस्त वीडियो लागल है जब अश्लील का लड़का नया नया देखिया होता उसको देखिया होता तब सही 20 साल क्लिक होई कि बाहर बाहर खाली और और तो वीडियो विरोध देखे कर रहे थे। कुछ ना विरोध होई तो भैया हो हमारे वीडियो दिन गाना के बारे में बोल मर दे इतना जबरदस्त आज हम पहला बार खेसारी भैया का इतना जबरदस्त लुक देख के हम पागल हो गए बनी का मस्त गाना बनैले बारे हमरा बुझात न कि आज पक्का भी यूट्यूब हैंग हो जाई खेसारी फैन से दबा और के- भैया जॉन सीन टीजर में देख के हमने के इंतजार करत रही जा कि आखिर का भइल बा बाकही में मजेदार गाना बा आ देख के मजा आइल हा 5 स्टार देवे कोई दो अब 5 स्टार में तो हम 5 स्टार दें हम दोबारा एक खाली प्ले करम प्रश्न थोड़ा बढ़िया से देखल जाए तो आप लोग भी गाना के देखी जाए एंटरटेनमेंट के माध्यम गाना हो गाना है लोकल में एमे नया हमारा तो कोनो पुरान है नहीं के सब कुछ नया बा कि शायद भी ले ले बड़े तारू के शीशी ओमे आ गई तो बात बोतल फोड़ ले बड़े एक्शन भी आप लोग देखे मिलल बा गाना में और गाना में तो ड्रेस के पूछी मत इतना बढ़िया ड्रेस पहनावल गइल बा हीरोइन के बैकग्राउंड डांसर से गला में सोना के चैन खेसारी भैया पहले बड़े लोकेशन के बात करो गाना के डायरेक्शन के बात करो और गाना के अंतरा मुखड़ा के बात करो तो मिला जुला के गजब के गाना बा और जबरदस्त बाजे वाला बा
पूरा टीम के हमनी के सराहम जा बहुत मेहनत के लिए आप लोग। और साथ ही साथ बता दिया आप लोग भैया कि लगन में गाना दबा के बाजे वाला बा, जैसे कि जादव जी की चौकी टूट गई, रितेश पांडे के गाना बाजे रहे, लोग जम के प्यार दे रहे, वही टाइप की हो गाना बाजी और जबरदस्त तरीका से बाजी। खेसारी भैया के मकसद बाकी गाना हाँ मने मने मकसद उहे बा कि हम ट्रेंडिंग वाला दी रितेश पांडे के जादव जी के चौकी 100 मिलियन चल गई तो हम काहे पीछे रह गनी दादा, तो हम पार करिए। लेकिन मजा आ गई। लेकिन वाकई में गाना बा, नाच में बाजे लायक गाना बा, आइटम सॉन्ग बा, नाच के मलकिनी बाज के कहा जाए तो बहुत महंगा भी गाना, महंगा गाना बा। है कि हाथना जो अरे हम लकी विश्वकर्मा से बात करें तो कहले कि भोजपुरी का अभी तक के सबसे महंगा ही गाना बा। वो चौकी पैसे बैठा बल्कि कुर्सी पे बैठ के सारी वैसे ऐसे हमने बॉलीवुड में देखे, बॉलीवुड में देखे हां ज्यादातर पंजाबी सॉन्ग में हनी सिंह के, जैसे हनी सिंह देख लो आई ये गौरव में सबसे बड़ बात की देख शॉर्टलेस बाड़े बॉडी देखो ऐसे ऐसे कर ले तन बॉडीया कम हो गइल बे घरी, पहले बड़ा जबरदस्त लगा था, थोड़ा सा बॉडी कम भइल बे। सारी थोड़ा मेहनत करत तनी बनावा अपन डोले सोले मर दे तो भैया देखा टोपी पहनले बड़े। हां हो गइल बहुत वीडियो लंबा हो रहल बा। तो भैया आप लोग के हमनी के रिएक्शन कैसा लागल, गाना नहीं खींचा देखने तो जाके देखी जा सारेगामा हम भोजपुरी ऑफिशियल YouTube चैनल पर फुल वीडियो आप लोग देखेंगे। मिली फुल वीडियो के हमके डिस्क्रिप्शन में लिंक भी दे देल बानी जा। तो आप लोग हमके रिएक्शन कैसा लागल, गाना कैसा लागल, आप लोग के का राय बा अपन राय कमेंट बॉक्स में रखी जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, काहे कि भैया रोवे लोग खाते हमनी के पंखा एसी सब बंद क के अब बैठल बन जाए कहीं से आवाज मत आए। नाच के न चाहिए के कैसे गाना बजा रे नाच के मलकिनी सब गाना के मुखड़ा जुबान पे आ गइल बा। मजा आ गेला सच में रियली में। तो भैया चली बहुत लंबा वीडियो हो रहल बा, आप लोग से मिलके विदाई ले रहल बन जाए। मिनत अंजन 10,000 लाइक पहुंचा डालो मर्द मारल धरा के तो धरा लाइक मार ठोक के एकदम। चलिए भैया बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।